यूट्यूब पे हारा हुण्या, ज्ञान री नींव है तो पाछी बताया और आगे वीडियो भेजा। अगदाड़े की एक बात बात करी के ये पाबूजी रो जलम कोंकर हुओ और इंद्र रे अखाड़े हूँ कोंकर हुई। ये किया के एक बड़ पीपल माथे उतरते ते इंद्र रो अखाड़ो। दुनिया को ये भूतणी है, करीतणी है, की है, कोई ये बड़ जाओ जके ने इनाम दे दियो, के दोंदल जी कह्यो। जणा एक बाट थी हम बियो के हूँ जाई ही ये जगह। तो कहे पता ले तू आए और इतो इनाम दे दाई। जणा बाट जी आपरी घोड़ी थी, वो घोड़ी ना ले बुओ जको गयो ओस। ओस गयो तो किए पेते घोड़ी ना पेल नीम रा पत्ता हो मांडा खुलाया जको भाई बाह बीजी उहे। ये बठे हेठा घोड़ी बंधी और आप ऊंचो चढ़ियो, जा पत्ता तोड़न ढूको, पत्ता तोड़ पाछो नीचो उतरन ढूको, तो एक घोड़ी बाल्टी बांध आयो तो और हात घोड़े बीजे बांधोड़े, टोटल आठ घोड़े हो गए। हमें बाट जी नीचो उतरियो, नीचो उतरियो तो आपरी घोड़ी नी ओळखे, घोड़ियां रो रूप रंग हेक। जणा पड़ियो जको घोड़ी रो हेकी रो मांडो हुंग्यो तो लौंग अर एला चेबा है, बीजी रो मांडो हुंग्यो तो उए रे लौंग अर एला चेबा है, तीजी रो मांडो हुंग्यो तो नीम री बाह आई। ये कह्यो अपनी घोड़ी एज है, और ले रवानो हुओ, ले रवानो हुओ तो बे जिक्यो रे हाथ लागो तो वो बिने इंद्र रे पुड़े लारे रे दौड़े, और पांच हते जो आपरे रवाने हो गए पासे। बे नाठे ये घोड़ी न होनी भाई भूत है, किरीत है। हे इंद्र री पुरी एन इग्या आ गई का, ए हचके हाँ कह्यो, अरे हे बाई, तो कहे, मन्ना तो बाई कह्यो, बीजोड़ी नो बाई मत कहे। हैं, तो कहे, बीजी नो बाई मत कहे, मन्ना तो बाई कह्यो को। तो थे कुण हो, को करो? तो कहे, मैं इंद्र रे पुरे हो, तो जो मरतू लोक रो हाथ लागो वो, हमें मैं पाछे जाय नी हगो, आ तनो परणी ज ने पड़ी। मन्नो तू बीजे कोई राजपूत नो परणा, हेकी नो तू परणी। हेकी नो तो वो परणी गयो। कौन? के बाट जी, हेक दोंदल जी नो भी परणाई इंद्र री पुरी, जिके रे वो पाबू जी, और बाट जी परणी जो जिके रे हुई देवल। हमें कई दिन समय बहते, बहते, बहते एक दिन की वो के ये हिरोन नो महीनो तो बळद खाईता पड़्या, और दोंदल वो देवल और पाबू जी बिन्नी थे, तो वो गली रे में रमता था, बळद खाईता दीठा। तो ये दीठो के ये नीचे आए टाबरिया नो कचरी ही बा, जना वो माथे बैठोड़ी हाथ पहादरा किया, जो ब्योरा बुकिया झाल ऊपर ले लिया, दुनिया देख लिया। दीठा तो कई मोटी एक ही बात है, जो इतो हाथ पहार ने लिया देवल नो न पाबूजी नो। हमें कई समय निकलते निकलते पाबूजी मोटा हुआ रहा और दोंदल जी ने कयोड़ो तो के थे एक तो खेंगारो कर मैं आया, घर में आओ जकी टाइम खेंगारो कर बड़्या। बीजो भले की कयोड़ो एड़े विचार हता जको खाथो पड़तो आयो, आयो तो ये खेंगारो कर्यो कोन बात माई पड़्यो, हीणी रे रूप में होचल चुंगावतो ही पाबूजी। ये दीठी का पाछो गेक पोन पाछो कर्यो खेंगारो। तो का हमें उठे तुम पहुंचर गयो। पाबूजी ने कई मोटो करणो हतो, पण रह्यो पो छोटो, पण हमें हूँ पाछो घोड़ी रे रूप में अवतार लाई, पुठी माथे खेलाई, गोद खेलावणो हमें बंद हो गयो। तू पहुंचर गयो, खेंगारो तैं कियो कोनी, पाछो गेक अन खेंगारो कियो तो का हमें हुओ। इंद्र री पुरी कह्यो, मां जो तो हो गयो पूरो, हूँ जाऊँ ही पी। आ देवल रे घरे घोड़ी रो जलम लाई, घोड़ी रे पेट में, पछे थे घोड़ी ले लाया पाबूजी रे चरणा। पाबूजी खाहो मोटो हुओ, आर ओ पुरी पाछो जलम लियो देवल री घोड़ी रे पेट में। घोड़ी रे पेट में लियो, उए रो कालवी नौ रखायो, आर उए ने बस किए परणाले दूध पानी मई ज पावे, बाहर नी काढे घोड़ी। कई दिन हुआ, जेड़े किए कि ये पाबूजी रे एक चांदो रो डंबो, ओ भी कोई राजा राजकुंवर हता जको ले जार के राणियों में आगे किए मोनेतड़ को मोनेतड़ जिके रे लड़को हुतो वो ने मोनेतड़ जना कोई बामणों ने पइया देना तो ये तो घर रो पतन रहे बेलो वो जा रोई में छोड़ रहा। तो एक खेजड़ रो थोड़ तो उरे में नौखरा आया। भील हिकारी है तो ओ आयो का ये बच्चा दीठा बे फूटरा हागेड़ा का, वो भील लेरो आयो, पाल मोटा बा किया, मोटा किया तो ए तो में ओड़ा कई हकले ले आवे, के निकल जाओ भील, के मोंज घरे को रहणो जरूर। ए गह नहीं पाबूजी रे रहा है। हमें पाबूजी री मंडली बण गई और हमें कह्यो के यूं करो, घोड़ी लेणी, घोड़ी ल्यायो कोंकर। जणा देवल रे गया घोड़ी लेण। तो देवल कह्यो, भाई, मोरे ये घोड़े तो है, मोरे गोई ये घोड़ी रे कारण जे। थोरे आपत में खींचियो रे, थोरे बैर, मोरे उए घड़ी गोई ले जा है। अन घोड़ी द्यो कोनी। तो के कोंकरी दे, तो के मोरे यो गोइयों री। तो वे पाबूजी कहे, तो जे गोई जेड़े है, हूँ बैठो हूँ जेड़े जावण को द्यो नी, घोड़ी मना दी। जनो घोड़ी री दीनी, हमें ये घोड़ी लियोड़ी न फिरे, वो खींचियो रे किए बैर हतो। खींची कोई खड़ दो खड़े आया हता, आया तो ये आजकल ही वही, उन्होंने कहे बैठा रहो, यहाँ री धरती मारे बैठा रहा। ने एक दिन की एक छोरा हता नी, वहाँ कह्यो मोटी एक थे गोई खेत खुलाओ, यहाँ करो तो के खेत खुलाओ, मोरी जेन थोरी की। का यहाँ डेम्बो जी गयो, कह्यो गयो री रे महीने खींची बैठो तो, पाहोड़े मीटिंग हती, खींची ने कह्यो मोटी ये छोकरा है, गजर है, कर खींची रे बाई जो खत्म हो। जन उमर बैर उग्यो, वो खींची कोंकर कर बैर ला। हमें खाही टेम हुई, चौंदो, डेम्बो, ये रे, होला,